हाँ, तो इन्ना ता वीडियो कॉन्फ्रेंस बरचका ओर्मा आलारिन ओलगदन, जोहार बअदन, और इन्ना ता जो वीडियो कॉन्फ्रेंस दौले मना नेकान, एन एन्ने सोचदन। इन्ना ता वीडियो कॉन्फ्रेंस नू बरचका जाको पहियारिन एन जिया ती ओलगदन और निमन ओर्मारिन परिछादन। तो इन्ना ता नम्है टॉपिक हिके कि नम्है कुक्कोर गही रिजल्ट, चाहे आर गही शिक्षा, नम्है कुक्कोय ख़द्दर ती बेहतर मल्ला। माने नम्है कुक्कोय ख़द्दर जे रअनर, आर गही रिजल्ट एथरआ लगी विगत कुछ साल ती बहुत अच्छा रई आर गही, और हुरमी क्षेत्र नू, शिक्षा के क्षेत्र नू आर परदा लगनर। लेकिन कुक्कोर गही मुकाबले नू नम्है कुक्को ख़द्दर गही अन्दा बढ़िया परफॉर्मेंस मल एथरआ लगी। तो इबड़ा एन्दरा कारण हिके, कुक्कोर ख़ोख़ा मनालनर शिक्षा के क्षेत्र नू, चाहे करियर कमना के क्षेत्र नू, तो ई पत्त नू नमा गे कछनखरना रई। तो तगे नाम शुरू ननोत, और सबसे पहले एन मेख़दन मदारियुस भइयोसिन। हाँ, तो इन्ना ता वीडियो कॉन्फ्रेंस बरचका ओर्मा आलारिन ओलगदन, जोहार बअदन, और इन्ना ता जो वीडियो कॉन्फ्रेंस दौले मना नेकान, एन एन्ने सोचदन। तो जैसे इन्ना ता हनी विषय रई कि कुक्को ख़द्दर ती कुके ख़द्दर ही रिजल्ट अच्छा मनाली। एन अदिन एरा लिकन, सोचा लिकन, ते एंग्है हनी अंदाज नू एन्दरा मनाली, अक्कुन जकोर एड़पा नू नाम धन कुर्जी कमाबअदत, जको हनी ननादत। लेकिन कुकेर ही ओन्टे हनी रई, सोच एन्ने मनी कि ई एड़पा धन कुर्जी गा मतलब कि भइयोस गे मनो को, एमा गे गा एन्दरा हूँ मल मनो, और एंगा गे गा पुना एड़पा नू मतलब कि ससेर एड़पा नू एंगा गे काना रई, उज्जना रई, और आ एड़पा नू उबार नना रई। ई सोच ती कुकेर जो है, शुरू ती मेहनत नन्ना शुरू नन्नर, और आर बढ़िया मेहनत नन्नर। और अदी दूसरे तरह कुक्कोर एन्दरा सोचनर कि एम्बा एंग्यो गही धन कौड़ी या गाड़ी छकड़ा या जो भी रई, या जो भी धन दौलत रई, अल्टीमेटली गा एंग्है बेंजरका चुन्दरका ख़ोख़ा एंगा गे मनो, अदगे आर कुक्कोर आ पत्त नू मेहनत मा नन्नर। दूसरा ओन्टे और कत्था बआ बेद्दन कि इदी निराकरण एन्दरा मना ओंगी। निराकरण एन्दरा हिके कि जैसे एन ओन्टे हनी, मतलब कि एन हूँ सन्नी नू एन ताची मामू गने हूँ एन पढ़चकन, असन जो खूब पढ़ू लिखू आलर रहचर, कोहाँ कोहाँ पोस्ट नू, ओहदा नू रहचर, तहसीलदार रहचर, डिप्टी कलेक्टर रहचर, आद एंगा गे ओन्टे हनी एंगा गे शिक्षा ख़क्खरा कि एंगा गे हूँ पढ़ना रई, कोहाँ मन्ना रई। एन्नेम किसिम किसिम ही अक्कुन नमा गे कुँड़ुख़र ख़द्दर गे ओन्टे जो हनी मार्गदर्शन गे जे नमा गे हनी नन्ना चाहिए, साल नू कम से कम दुई तीन मार्गदर्शन हनी मन्ना चाहिए। नन्ना आलर ती मार्गदर्शन मनी, लेकिन कुँड़ुख़र ही तिंका अलग मनी, आद एकन्ने कैरियर आरिन कमआ ओंगनर, पोल्लनर, अदगे कुँड़ुख़र ती कोहाँ कोहाँ आलर ती मार्गदर्शन चिआ गे, मतलब कि नमा गे आगे बढ़ना पड़ारो। अदी संगे संगे और ओन्टे एरा लिकन कि अक्कुन नाम नौकरी चाकरी आलत रअदत, और नाम एलटीसी नू अड्डा अड्डा कादत, कोहाँ कोहाँ होटल बुक नन्दत, हनी नन्दत। लेकिन इदिन अम्बर की अगर नाम हरेक कोहाँ कोहाँ शहर नू या छोटे पद्दा नू जाकोर ओन्टे ओन्टे बंगला रई, पेइंग गेस्ट बेसे नाम कमआ ओंगदत, ओन्टे रूम अबुन कोठरी नू पेइंग गेस्ट बेसे कमआ ओंगदत, तो असन जे नाम कोथले आर ही संस्कृतिन चाल बाल या आर ही विकास उन्नति आर ही गही एक दूसरे गही ती आदान प्रदान मनो और असन नाम सिखरआ ओंगदत, और जो खर्चा नाम होटल हुटी गे चिदत, आ खर्चा नाम आ कुँड़ुख़र गे चिआ ओंगदत। एंग्है तरती गे एतरेम बअना रहचा। तो तेजपुर ती पझरा भाईसिन एन मेख़दन, नीन निंग्है विचार उइया ई पत्त नू। ओर्मारिन ओलगदन, एम्है आसाम ती प्रबोध टोप्पोस हूँ रअदस इसन। तो एन जय धर्मे ओलगदन, और एम्है आसाम ती एम्है भायोस प्रबोध टोप्पोस हूँ रअदस इन्ना। तो एन अर्जी ननोन कि प्रबोध टोप्पोस दुई एक ठो कत्था बओस और इन्ना एन मल बओन। अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। प्रबोध भाई, निंग्है ती कत्था एन नंजका रअदन एक दो बार, तो इन्ना साक्षात आमने सामने कछनखरओत बआ। तो नीन कत्था उइया निंग्है। अनम्यूट ननके निंग्है माइक। तो सुशील भाईस ती नाम मेनोत कत्था। हाँ, सुशील दादा। अच्छा, तो एन बग्गे समय मान होअर की इन्ना ता कुँड़ुख़ कॉन्फ्रेंस नू बरचका ओर्मा भइयोरिन सौंसे जियन ती मोंजरा नन्दन और ओलग्गी बअदन। इन्ना ता विषय नाम अख़आ लगदत, औंगे अदिन एन मान बओन। तो नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू तीन ग्रुप नू एन नम्है आलारिन ख़ट्टका रअदन। ओन्टे ग्रुप रई बड़ियर आर्थिक स्थिति परिवार, ओन्टे रई जुक्की बड़ियर परिवार, ओन्टे रई एकदम उर्मिन ती जुक्की बड़ियर परिवार। तो इन्नु एन्दरा मनी नेखय आर्थिक स्थिति एकदम मजबूत रई, आर ही ख़द्दर हूँ एकला मला, लेकिन एरा एरा नम्है ओर्मा ख़द्दर पहले चइल कानर मोबाइल नू नेला। मने रकम ही मोबाइल होअनर, पढ़ना लिखना भुलरनर कानर, और उल्ला माख़ा मोबाइल नुम कोरचका रअनर। ईद ओन्टा कमी पढ़ाई लिखाई नन्ना ही कारण हिके। दूसरा हिके नशा पान, इन्नु अरखी, झरा, खर्रा, गुटखा, सिगरेट, इबड़ा गुट्ठी नू हूँ कुक्को ख़द्दर चइल काला लगनर। और इन्नेला फैशन बाजी एरा लगनर। पुना पुना मार्केट नू बरआली बाजार नू मोटरसाइकिल, मोटरसाइकिल मने रकम ही गाड़ी घोड़ो बरआली, तो तंग्यो तम्बा मइय्याँ दबाव डालनर ख़द्दर। एन स्कूल कादन, एन साइकिल नू मान कालोन, एंगा गे फलना लेखा मोटरसाइकिल खेंदा चा, होले एन पढ़ा कालोन। बड़ा मनाय बुझाय के काला गे बओर, होले आधा डहरे नू आर अत्रम ओक्कोर इजोर की स्कूल मान कालोर। कई खेप कत्था मेन्ना पड़ारई मास्टरर ती कि निम्है ख़द्दर स्कूल मा बरअनर, एन्देर कारण मनाली। ई तीन ठो कारण ओन्टा बेसिक मना उंगी, नम्है कुक्को ख़द्दर गे पढ़ना लिखना नू कुकेर ती कमजोर मन्ना ही कारण। तीसरा जो बाचस एंग्है नजरुस भाई, आस ती एन सहमत रअदन कि कुके जो बई, एन गा नन्नर ही बली चइल कालोन बेंजरओन चुंजरओन की, औंगे एंगा गे पढ़ाई लिखाई नू मन लगाबअना रई, संगेम संगेम एड़पा ता खेती पाती नू चाली गोबारी नन्ना नू अयंग ही मदत ननोन। अदगे अदही ओन्टा जो लक्ष्य रई, अदही ओन्टा जो मोटो रई, अदिन आद हासिल ननी की नंबर 1 आद तंग्है रिजल्ट अबुन कमआ गे हमेशा प्रयास ननी। और अन्नु आद उरखी। कुक्कोर एन्देर सोचनर, कुक्कोर बअनर एन गा एम्बस गही उत्तराधिकारी एड़पा नू मनोन। अदगे जे बबस ही धन खुर्जी रई, आद गा एंग्है दिकिम मनो। तो एन एन्देर गे ज्यादा दिमाग खर्चा ननोन। ईद ओन्टा कुक्कोस ही सोच हिके। लेकिन कुछ कुछ नम्है कुँड़ुख़र ती बहरी नाग बसियर बआ या नाग परिवार बआ, एम्है छत्तीसगढ़ राज्य ता जशपुर जिला ता पत्थलगांव ब्लॉक एंग्है घरजिया बथान पद्दा मौजा कोड़े केला ता ओन्टा नाग परिवार ता नागबंसी कुक्को प्राइमरी लेवल ती जब पढ़ालिया सने टीचर बआलिया, बाबू तुम पढ़ लिख के इंजीनियर बनना। और आसी जो मकसद रहचा, आद पूरा मंजा। और जशपुर जिला कलेक्टर डॉक्टर प्रियंका शुक्ला हवाई जहाज टिकट चिअर की आसिन दिल्ली आईआईटी नू एडमिशन गे तैया। तो ईद ओन्टा उदाहरण रई नम्है कुँड़ुख़ कुक्कोर गे। अगर इसी अनुकरण ननोर होले नम्है कुक्कोर हूँ पीछे मल हटना चाहिए। तो एन एतरेम बअदन और भइयोर हूँ तम्है विचार आबुन तेंगोर। बढ़िया विचार रहचा निंग्है दादा, बहुत बढ़िया विचार रहचा। अक्कु राजू पंडा, नाम ना 1.5-2 मिनट के समय होता है ना, होरमर के समय ख़क्खरना चाहिए। 1.5-2 मिनट ती बग्गे समय अमके होआ, राजू पंडास एन समय चिअदन। सेक्शन केरस लग्गा लगी, तो नाम कौत सुलेमान तिर्कीस गुसन। सुलेमान तिर्की। हेलो। हाँ, हाँ, ठीक रई। हाँ, मेंदरा लिया। हाँ, तो जमेरिन एंग्है तरती ओलग्गी, एन सुलेमान तिर्की, सामरी पहाड़ ता नखदन एक्चुअली, अक्कुन गा मध्य प्रदेश सतना नू रअदन बआ। तो पहें नू जमे आलारिन बरचका भाई बहिना जमे भइयोरिन ओलग्गी। तो एंग्है समझ नू गा ओन्टा कारण मला कई कारण मना उंगी। अबड़ार ही संगे साथीर एकासे रअनर। और कुके ख़द्दर, कुक्को ख़द्दर ती कम तनिक कत्थन मेन्नर बआ। तो कुके ख़द्दर ती, हाँ, कत्थन कम मन्नर आयो बाबा बगरिन। और दूसरा बहुत बग्गे कारण रई, तो हुक्मा मा मन्नर आयो बगरिन। और कंपटीशन ही भावना कुकेर गने मा उइनर बा। और हुरमिन ती बग्गे रीझ रंग मौज मस्ती नू बग्गे कोशिश नन्नर। और पहला स्थान बरआ गे पुरजोर कोशिश मा नन्नर, सिर्फ पास मना गे कोशिश नन्नर। तो टीचर आलर का आयो बाबा के ध्यान चिअना पड़ारओ कि पास एकला मला, कंपटीशन ही भावना हूँ अबड़र गे उइना पड़ारओ। तो इन्ना ता कॉन्फ्रेंस और 21/6/2020 ता कॉन्फ्रेंस हूँ अदिन हूँ लागू मना उंगी इन्ना ता कॉन्फ्रेंस नू। तो एन बग्गे मा बओन बा, इराम बअदन, पैंत नू और भी भाइयोर रअनर, बहिन बगर रअनर, जमेर गे बेड़ा चिअना रई। बहुत बहुत धन्यवाद। जमेरिन और घनो ओ लगी। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। प्रबोध भाई, निंगा गे समय चिअरा लगी। हेलो। हाँ, हाँ, प्रबोध भाई, प्रबोध भाई, ओ लग्गी। हाँ। ओ लग्गी साहेब, ओ लग्गी, मेंदरा लग्गी। हाँ, इन्ना तब, हाँ, बात की विषय नू थोड़ा सा निंग्है विचार तेंगके, और समय बहुत दुक्की रई बा, ढेर आलत रअदत, तो मने 1.5-2 मिनट नू तेंगना रई। हाँ। हाँ, होले एन एंग्है विचारन उइयालदन, एन प्रबोध टोप्पो, नगाँव, असम ती। तो एन एंग्है घोख ती एन एरालदन और जे एन विचार ननालदन कि इन्नेला कुक्को ख़द्दर ती, कुक्के ख़द्दर ही पढ़ाई ही दिशा नू, कुक्के ख़द्दर बग्गे अगुवरआ कालनर और कुक्को ख़द्दर ख़ोख़ा नू मना कालनर। इदी असल कारण इदी मना गे उंगी एंग्है सोच विचार नू कि कुक्को ख़द्दर बग्गे अयंग बंगर ही कत्थन मल मेन्नर। और संगेर ही प्रभाव नू बरअर कुन उर्मी बारी एरना मनी कि कुक्को ख़द्दर बग्गे ती बग्गे संगेर ही संगे इजगो अजगो मन्नर कानर। और कुक्के ख़द्दर हूँ रअनर अन्ने, पहें कुक्के ख़द्दर दानी अयंग बंगर ही कत्थन मेन्नर और इबड़ा दिशा नू, विशेषकर शिक्षा दीक्षा ही दिशा नू कुक्के ख़द्दर बग्गे तिहा नन्नर। ईद मना गे उंगी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। प्रबोध टोप्पोस एंग्है ख्याल ती असन नम्है आदिवासी कुँड़ुख़ ओन्टा एसोसिएशन रई, अदिगे अध्यक्ष हिकदस लग्गी। एन सांस्कृतिक संपादक हिकदन। अच्छा, अच्छा, हाँ, सांस्कृतिक संपादक हिकदस, असन ओन्टा एसोसिएशन रई नम्है कुँड़ुख़र गही, आदिवासिर गही। हाँ। तो बलदर होले बअर की तेंगा लक्कन होरमारिन, तो अक्कुन नाम कालो तो मनिजर भगत गुसन। मनिजर भगत भाई, निंग्है घोख तेंगके। ओ लग्गी। ओ लग्गी, ओ लग्गी। तो एंग्है ख्याल नू गा लग्गी कि ओहे सामाजिक की और पारिवारिक की माहौल रई और कुक्केर आगे बढ़ाअनर और कुक्कोर पीछे मना कानर। इदी ही एंग्है, इदिम कुछ कारण लग्गी कि कुक्कोर मेहनत नना मा बेद्दनर, कुक्केर मेहनत नन्नर, औंगे गा आर आगे हने तो उरखानर, और कुक्कोर संगति नू कुछ बिगड़रआ हूँ कालनर, और कुछ एसो हने मौज मस्ती नू ज्यादा ध्यान चिअनर, औंगे गे मार पढ़ाई और शिक्षा नू कुछ करा लगनर। और कुछ तंग्यो तम्बर ही कत्थन मा मेन्नर, इदन ओन्टा कारण मना ओंगी। औंगे गे तंग्यो तम्बर गे हूँ इया ध्यान चिअना चाड़ देई। इतनी बात। बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। अब नाम कालोत कुलदीप तिग्गा गुसन। कुलदीप तिग्गा भाई, सारा बहुत नाम थोड़ा। होरमारिन जोहार। तो एन सीधे पॉइंट नू बरओन। नम्है कुक्के ख़द्दर, कुक्को ख़द्दर ती बग्गे तम्है रिजल्ट परफॉर्मेंस नन्नर। इदी ही कारण, मेन कारण ईद हिके, एन्देर ना कि कुक्के ख़द्दर गे बग्गे उचित वातावरण ख़क्खरई। इदन की बअदत नाम कि कंड्यूसिव वातावरण, एड़पा नू, ओन्टे माहौल। आर एड़पा नू रओर होले आलर संगे दोस्ती मनी और संगति अच्छा मनी, आर ही कत्थन मेन्नर। और कुक्कोर परफॉर्म नना पोलनर, अच्छा से रिजल्ट ओन्द्रआ पोलनर, ईद मेन कारण हके। ओन्टे गा आर गे उचित वातावरण मल्ला, कुक्को ख़द्दर ओन्टेम पियर ग्रुप्स बअनर अंग्रेजी नू, संगवारी। तो आद उर्मिन ती बग्गे प्रभाव ननी। उर्मिन ती बग्गे आर रआ बेद्दनर तम्है गोहड़ी नू, तम्है जुड़ियर संगे। अच्छा रओर, बुरा रओर, या तो पैसा रई आर हेद्दे, या तो गाड़ी घोड़ा रई, या तो कोई अच्छा घराना ता आलर रअनर, अच्छा संस्कार रई, या तो मल्ला हूँ। जैसे कि सुशील दादस हूँ बाचस, रिपीट नना मल बेद्दन, नशा ओन्टे बहुत कोहाँ कारण हकी। नीन एरा होले अक्कुन तीसरी चौथी तक ख़द्दर हूँ, शहर ता बेसे गुरु गुटखा, तंबाकू बीड़ी, इबड़ा नू लक्कनर। ईद हुल्लो परिया ता कत्था दिम हके। एन छोटे रहचकन जब 8th class नू पढ़ा लगन ख़ने हूँ, एंग्है लंगोटी आयर, संगियर, आर तमकू मोख़ा कालियर। एका लेखे एन धरआ लगन, पेशाब नना कादम बओर। और अतरा तमकू थोड़ा तेकर अतरा मोख़ोर की पेशाब नना कालोर। तो ईद ओन्टे कारण हके, और समय बर्बाद मनी। आद क्लास नू अटेंड 15 मिनट ब्रेक रओ, होले आर देरी कोरओर, है ना? तो और तेकला कोरआ पोल्लोर की दुई झन कोरओर, तीन झन कोरओर। एन्ने ओन्टे एब्सेंटीज, मतलब कि अक्कुन टाइम पीरियड खतरका रई, चार पीरियड, पाँच पीरियड, छह पीरियड, अन्नु अलगड़े थी। दूसरा चीज, ओन्टे भाषा, भाषा ही यदि पकड़ अच्छा मल्ला, यदि हिंदी मीडियम ता रअनर, यदि ओन्टे समझ मल्ला, ओन्टे तर्क मल्ला, होले चीजन आर अलग-अलग पैराग्राफ नू ढंग ती बुझरआ पोल्लनर। और आर ही तमा क्लास बेड़ा नू, आर ही तमकू नू ध्यान रओ, संगियर संगे ध्यान रओ, आ तम्है माइंड अबोन डिस्टर्ब मनी। भले भी टीचर, शिक्षक, नम्है पढ़ाबउर गुरुवर आलर अच्छे माहौल, अच्छा मेथड ती पढ़ाबअनर, साइकोलॉजिकल मेथड ती पढ़ाबअनर, प्ले वे मेथड ती छोटे ख़द्दरिन पढ़ाबअनर, या तो ओवरऑल डेवलपमेंट मेथड ती पढ़ाबअनर, या तो क्रियाकलाप विधि ती पढ़ाबअनर। इबड़ा गुट्ठिन आर ध्यान मा चिअनर। आर ही एक्टिविटीज उर्मिन ती बग्गे केंद्रित रई, तम्है, तम एन्दरा चाहनर अन्नु। और ओन्टे कत्था तेंगोन एन, आयंग और बंगर गे, इन्नु नाम हूँ शामिल रअदत। उर्मिन ती बग्गे दोस्ती नम्हन अपन एड़पा नू एरोत होले, नेखा संगे जे नम्है अच्छा दोस्ती रई, आर नम्है कत्थन मल चाड़नर, मेन्नर। और यदि कत्थन मेन्नर होले आर ही परफॉर्मेंस कुक्कोर हूँ अकनर, होले बहुत अच्छा परफॉर्म नन्नर। एन्ने मल्ला कि कुक्कोर एकला परफॉर्म नन्नर। लेकिन जनरलाइज नाम ननादत, ओन्टे पूरा ऑल इंडिया नू, पूरा दुनिया नू, होले ख़द्दर बग्गे परफॉर्म नन्नर। इदिन एरर की नाम हूँ बअदत। लेकिन नम्है कुँड़ुख़र मइय्याँ हूँ कोई प्रतिभा मल्ला छिपरका। अक्कुन एन पैरी मीरकन, ओन्टे एंगा जशपुर ती मैसेज बरचा, अबेरो नू। तो नीतीश रास भगत, आस 94% ओन्दरकस बा, बइघमातस। तो कम कोहा कत्था मल्ली। तो कुलदीप भाई, क्षमा ननके, क्षमा ननके, अक्कु नाम कालो तो सुनील एम, एथरा लगी नाम है, ई बाउम सुनील। हाँ। और हाँ, ये, ठीक है, नामे तेंगके तो पूरा मा एथरा लगी। हाँ, कुलदीप तिग्गा। एंगा नामे सुनील मिठू एक्का। हाँ, सुनील मिठू बाचके बा, सुनील मिठू। सुनील मिठू एक्का है। हाँ, तो, सुनील, हाँ, तले होरमारिन गोड़ लगदन। गोड़ लग्गी, गोड़ लग्गी। गोड़ लगदन और एन ओन्टा कत्था बआ बेद्दन, एंग्है कत्था यदि निम्है कत्था गने मा मिलरओ होले, क्षमा प्रार्थी करोन, निम्है गने होतो थोड़े कुन दोसरा मेंदरओ होतो। तो जाय हो, बुझरआ ओंगोर क्या समझदन, हाँ। जाय हो। एकदम जे गुद्दा कत्था रई अदिन बाके ना, गुद्दा कत्थन बाके, लंबा ओंके भूमिका है। हाँ, नहीं, नहीं, एकदम पॉइंट नू बअन, ले, पॉइंट नू बअन, पॉइंट नू बअन। अच्छा, जाय हो, एन बांग्लादेश ढाका ती बआ लगदन। तो अच्छा, बांग्लादेश ती बआ लगदय, बांग्लादेश ती बआ लगदय। बांग्लादेश, बांग्लादेश है, बांग्लादेश। अच्छा, हाँ, हाँ, एन कई बार मेख़ा लक्कन, नेपाल गलती ती बाचकन, बांग्लादेश ती बरओ बाचके। बांग्लादेश ती है, बांग्लादेश ती सपन एकास एंगन हन्नी चिच्चकस, एंग बस्तस मंदस आगे, जाय हो। तो नीम एकासे आजके एकरे हुरमी कत्थम बाचकर, हाँ, एकासे बाचकर जे निम्हा तरा ओई कुकोय ख़द्दर अगुवर लगनर, एम्हा इजगो हूँ एन्ने अवस्था दिम। कुकोय ख़द्दर, माने कुकोय ख़द्दर ती भालो रिजल्ट नना लगनर एम्हा तरा। तो इदी गही मुद्दा अन्नी पॉइंट मना ओंगी, एंगा चिंता अनुसार जे हयतो जोंख़र ई बेंजा गुट्ठिन नू बग्गे कानर। बेंजा गुट्ठी नू तो कुकोय ख़द्दर हूँ कानर, किन्तु जोंख़र कानर दरा, अरा मने कुकोय ख़द्दर किर्रनर, किन्तु जोंख़र सट्ट लकड़न मा किर्रनर। इदी की थोड़े कुना माने अरा अजगुम होयतो समय कटाबअना। ए मंजा कत्था, अरा ओन्टा मंजा मला, ए जोंख़र ए शॉर्टकट मेथड व्यवहार नन्ना। जे आगेन्ती मा पढ़ोम, आगेन्ती मा पढ़ोम, ओई परीक्षा गे आगे थोड़े कुन ओक्कोम ताहले मनो कालो। Shortcut method. इदोन्ता। तारपरे एन एकासे बाचकम, नीम हूँ बाचकर, एम्हा बांग्ला तुरे ओन्टा कत्था बअनर एकासे, সঙ্গ দোষে লোহা ভাসে। अक्कुन संगे बग्गु मनी होले जा मनी are की। अक्कुन ए अवस्था ता एम्हा जोंख़र की संगे बग्गा। अरा कुकोय ख़द्दर एड़पा नू रअनर तो, ख़ने ईर मनोनिवेश नना ओंगोनर बग्गा, कुकोय ख़द्दर। अरा ए कारणे एंगन मने नन्दन जे कुकोय ख़द्दर भालो रिजल्ट नना लगनर, तबे एम्हा ख़द्दरिन, जोंख़रिन जुदी एम एड़पा नू उइय्या ओंगोम होले, ओरतस बाचस जे अरा मोबाइल नू बग्गा हन्नी चिच्चर, चिअना। ते एम्हा, माने आयो बाबा हिसाब ओन्टा हन्नी रई, एम्हा दायित्व रई, जुदी आर गही एका बयस नू ए स्मार्टफोन गुट्ठी ख़क्खना कत्था। इबड़न जुदी एम हूँ आयो बाबा हिसाब जुदी एम ख्याल ननोम होले एंग्है धारणा ई थोड़े कुना आगू एरो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सुनील मिथु बाचकय एकासे नेपाल, बांग्लादेश ती बरचकय। बहुत अच्छा लग्गिया, बहुत अच्छा लग्गिया कि नाम एक दूसरा देश ती हूँ जुड़रआ लगदत, है ना, नेपाल ती हूँ जुड़रआ, बहुत अच्छा लग्गिया। और बरके नीम नेपाल ती कॉन्फ्रेंस नू, भविष्य नू बरके। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। हाँ, झरिया उराँव, झरिया उराँव, नम्है गुसन समय बछरकी रई 8 मिनट, एकदम कम समय होके। हाँ, निंग्है एक माइक अनम्यूट ननके। झरिया उराँव। होरमारिन जोहार। हाँ, जोहार, जोहार। जोहार, गोल लग्गी, ओल लग्गी। तो इन्ना ता मुद्दा जा रई, आ तो ठीके रई, लेकिन थोड़े कुन ओन्टे कत्था बआ गे मनी, आद मंजा परिसंख्यान। नम्है आदिवासी उराँव कुँड़ुख़र इवंदा बग्गे कुक्को कुकेर परीक्षा चिचकनर। इदी परिसंख्यान बा संख्या नमा गुसन मल्ला। और इवंदा जन पास नंजर, इवंदा जन फेल नंजर, कुकेर इवंदा बग्गे पास नंजर, कुक्कोर इवंदा बग्गे पास नंजर, आ परिसंख्यान टू। आद एंग्है गुसन मल्ला। आ परिसंख्यान टू मल्ला। जाई होक, बाचका जेहेतु रई कुक्कोर रिजल्ट अच्छा ननर, कुकेर ननर अच्छा, कुक्कोर रिजल्ट ननर, पोल्लनर। ई कत्था सही हिके, सच्चे सच्चे कुकेरिम बग्गे रिजल्ट अच्छा ननर। दव मना लियर ही रिजल्ट, कुक्कोर ही से अनुसार रिजल्ट दव मा मना ली। इदी पीछे एंग्है आगे जतना आलर कत्था बाचर जे कारण गुली, कारण गुट्ठिन बाचर, ई कारण गुट्ठी हुरमी रई, हुरमी रई कुन भी का एक ठो कारण भीतर सजा बेद्दन, आद मंजा कुक्के ख़द्दर, कुक्के ख़द्दर साइत इन्नेला सोचनर जे खाली बेंजा पाही, बेंजा एंग्है मनो कालो, अरा एंग्है संसार मनो कालो, अन्नुम एंग्है मनो कालो, इदिन साइत मा सोचनर। आर सोचनर एंग्है पढ़आ लग्गो, एंगा आल मना लग्गो, नौकरी नना लग्गो, अपना ख़ेड्ड नू खड़ा मना लग्गो, इबड़न सोचनर। अरा कुक्को ख़द्दर, कुक्को ख़द्दर एन्दरा रअनर, कुक्को ख़द्दर नया नया स्मार्टफोन बरची रई, स्मार्टफोन, मोटर बाइक, इबड़ा नू बग्गे ध्यान चिअनर। ध्यान चिते चिते समय नू बग्गे बिताबअनर। हाँ, आदिम ओन्टा कत्था हिके, अक्कुन एम मा पढ़ओम, एन्ने आगे पढ़आ कुन दरकार मल्ला, अक्कुन परीक्षा जब बरओ कालो, होले एम पढ़आ गे शुरू ननोम। ई जिनिस नन आर मोने ननर कमती समय नू खटओर की पास मन्ना गे बेद्दनर। तो इबड़न एकला बाचका ती तो मा मनो, नम्है आयो बाबा निहर रअनर आरिन सजग मना लग्गो, आरिन बआ लग्गो, जे ना मला भाई, बेटा का, भाई का निहर रअदर, अच्छा से पढ़ा, रिजल्ट निम्है अच्छा नना लग्गो, नौकरी नना लग्गो, इबड़न नना। इबड़ा नू अधिक ध्यान ती काम राम उराँव नी तैयार रई। लग्गी। हाँ, एन एतनेम बअदन और आला बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद निंगा गे झरिया साहब। और अक्कु सत्यनारायण उराँव नीन हूँ एकदम समय कम होके। होरमर के मौका ख़क्खरना चाहिए एन सोचदन। जोहार। जोहार, जोहार। तैयारी होरमारिन जोहार। और इन्ना ता मुद्दा बहुत बढ़िया मुद्दा नू उइकादर। और होरमा साहेबर गही मिंजकन बहुत बढ़िया बढ़िया कत्था बाचकर, एंगा गे तो बआ गे एन्दरा ता मल लगी। लेकिन एन इदिम बओन कि कुकोय ख़द्दर और कुक्को ख़द्दर, नाम कुकोय ख़द्दर मइय्याँ नाम ज्यादा ध्यान चिअदत। कि आर एसकानुम काना बरना और उखना कोरना ज्यादा ध्यान चिअदत, इदी भी आर गे ज्यादा समय ख़क्खरई। और कुक्को ख़द्दर नाम सोचदर आर एसकन काओस। ईद ओन्टे सबसे कोहा हन्नी मनी और आर गही संगे ऐसे ऐसे मन्नर कानर कि आर अपन विजनेन, अपन सपना आर मा एरनर। बाकी कुकोय ख़द्दर एरे कि आर इदिन पढ़ना लिखना की अलावे आर सोचनर कि अगर एंगे निन्ना एन्दरेम नेला अगर बेंजा चुंजा मा भी मनो तो एन अपन ख़ेड्डन उज्जका रओन तो एंगा गे कोई दिक्कत मल्ला। और कुक्को ख़द्दर गही रई कि भाई आर गही तो बपौती रई दे। आर गे काना मला गे एम्बस गही जायदाद रई, आ हिसाब तुरु आर चलना से चलते भी आर गही पढ़ाई लिखाई नू समय मा चिअनर। और समय मा चिअना की मतलब कि ईद भी रई कि नम्है माहौल बहुत कोहा हन्नी मनी काली। बेंजा चुंजा जैसे अक्कु नम्है गुसन गेम मंजा फुटबॉल ओथरर की चेर अक्कु नम्है गुसन तो ऐसन मनी काली कि ओन्टे त्योहार दी मंजा केरा, हुरमी पद्दा नू। आद पढ़ना ती लेकर के काम धंधा हुरमी चीज। बाकी ई चीज कुकोय ख़द्दर मइय्याँ मा हन्नी मनी। अयो, क्षमा ननके, क्षमा ननके। ये भैया राम केरकेट्टा, भैया राम केरकेट्टा से मेखदन, भैया राम केरकेट्टा। हाँ, हेलो। हेलो, हेलो। जोहार। हाँ, जोहार, हाँ, जोहार दादा, होरमा पाहिन जोहार। हेलो। हाँ, ठीक रई। जोहार, जोहार। हेलो, मेंदरा लगी आवाज? हाँ, मेंदरा लगी। हाँ। अच्छा। कत्था जे हके, हिया का कुकोय ख़द्दर और कुक्को ख़द्दर गही विषय नू बअना रई, तो इया इन्नेला कुकोय ख़द्दर जे आयो बाबर गही कमवाचका धनन तनी प्रयोग नना गे सोचनर। और कुक्को ख़द्दर जे, अरे, एंगा बाबस गही ख़ल्ल रई, उखड़ी रई, बाकी आर तनी हनी नन्नर। और गाड़ी घोड़ा और मोबाइल और कुद्दना नुंगना नू जादे आर ध्यान चिअनर। औंगे कुकोय ख़द्दर ती कुक्को ख़द्दर तनी पिछुआरनर कानर, पढ़ाई लिखाई गही क्षेत्र नू चाहे इन्द्रिम क्षेत्र नू। हेलो। सही बाचकय, बहुत बहुत धन्यवाद निंगा गे, बहुत बहुत धन्यवाद। अक्कु पंकज कुजूर भाई, पंकज कुजूर। हाँ, जोहार। जोहार, एकदम तीन चार लाइन नू। कुकेर जे रअनर, आर एकअम नलख नन्ना बहुत शॉर्ट और बहुत कॉन्स्टेंटली नन्नर। इदी गही उदाहरण रई लेंस रई। लेंस ती जब चिच्ची दगनर, होले मने कि अदी लाइट जे रई ओन जगह कॉन्स्टेंट मनी, ओन जगह जुमरी होले जुटरी काली, होले चिच्च लग्गी काली। ई हाल नना गे अख़नर कुकेर। आर हुरमी एकअम हूँ नलख नन्नर, ता आर हुरमी चीजन कॉन्स्टेंट नन्नर। आर कुक्कोर गही सर्किल कोहा मनी काली। आर ढेर बग्गे नलख नन्नर। इदी ती आर मने काली कि एनर्जी डिवाइड मनी काली। अरा एन्ने मन्ना ती मने काली कुकेर जे आर बढ़िया नना ओंगनर, कुक्कोर बढ़िया नना पोलनर। कुक्कोर 10 तरह की नलख नन्नर, ख़ने ओन्टा नलख नू आर गे, 10 तरह की नलख नू आर गे एनर्जी मुंजरी काली। लेकिन कुकेर ओन्टा नलख नन्नर, कॉन्स्टेंट तरीके से नन्नर, ई कारण से दिरी कि आर कोई भी चीजन बढ़िया से नलख नन्नर। ऐसा बात मल्ला कि कुक्कोर कुकेर नू कोई ज्यादा अंतर है। कुक्कोर कुकेर दोनों गोटन बढ़िया पोटेंशियल रई और बढ़िया से बढ़िया नलख नना ओंगनर। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। क्षमा ननके, क्षमा ननके, आनंद कुजूर, आनंद कुजूर भाई, आनंद कुजूर, रायदक चाय बगान ती बरचका रअदस। ओ लग्गी, ओ लग्गी। ओ लग्गी, मेंदरा ली। सराबा के एकदम सराबा। मेंदरा लगी, मेंदरा लगी। नेतानु बग्गे चेल कानर अक्कु जोंख़र। तने के कुके ख़द्दर आधुनिकता नू मंजा केरा, बेड़ा मंजा केरा, समय मंजा केरा, नीन कम से कम बरचकय तो सही, निंग्है आवाजन मेना ओंगियर होरमर, है ना? बहुत बहुत धन्यवाद होरमर गे इसन समय चिच्चकर, और इन्ना बांग्लादेश ती हूँ बरचस, बहुत बहुत धन्यवाद, एन्नेम होरमर बरके और अपन अपन विचारन खटके, बहुत बहुत धन्यवाद, फिर से ओलग्गी।